किंजर किनारन खां असांजो प्यारो दोस्त राजा मलूक कात्यार जी चूंड आहे हिक बेहतरीन गज़ल। डिघियूं रातियूं डिसंबर जूं नथियूं कटजनि पिरी हाणे, डिघियूं रातियूं डिसंबर जूं नथियूं कटजनि पिरी हाणे, हसी घड़ियूं हयातीअ जूं पयूं घटिजनि पिरी हाणे। रहे थी तात बस तुंहिंजी वाई ऐं वात बस तुंहिंजी, रहे थी तात बस तुंहिंजी वाई ऐं वात बस तुंहिंजी, वॾा थिया समुंड सोचनि जा नथा लटजनि पिरी हाणे। दिल उदास रहंदी आ चपन खे प्यास रहंदी आ, दिल उदास रहंदी आ चपन खे प्यास रहंदी आ, वॾियूं उल्फत जूं वीरूं नथियूं हटजनि पिरी हाणे। मिलणु मुश्किल थी पियो आ, मिलणु मुश्किल थी पियो आ, ॾुखियो हर पल थी पियो आ, इरादा आब ताबीअ जा नथा मटजनि पिरी हाणे। ज़िंदगी ज़हरा थी वई डठल को शहरा थी वई, ज़िंदगी ज़हरा थी वई डठल को शहरा थी वई, सहरा जियां उखट पेचरा नथा खुटजनि पिरी हाणे। डिघियूं रातियूं डिसंबर जूं नथियूं कटजनि पिरी हाणे, हसी घड़ियूं हयातीअ जूं पयूं घटिजनि पिरी हाणे।